श्री कृष्ण जी नगरी मथुरा में थियो सिंधी कवियन जो संगम। उत्तर प्रदेश सिंधी अकादमी करायो अखिल भारतीय सिंधी कवि सम्मेलन। मथुरा में सिंधी कवियन खिलायो, जागायो ऐं झकझोरे छॾियो। हास्य, व्यंग, श्रृंगार ऐं वीर रस जी कविताऊं ॿुधी मंत्रमुग्ध थिया श्रोताजन। कुछ न कई कम त वंदू रंधणे में गरमा गरम मूंखे थोड़ा पकोड़ा करे दे। मथुरा में थियल अखिल भारतीय सिंधी कवि सम्मेलन जी ॿी छा खूबी रहियूं, हर ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदासीं, हर कवियुनि जी कविताऊं तव्हांखे ॿुधाईंदासीं। तव्हां जुड़ियल रहियो मूंसां गॾु, ठहियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो किशोर स्वर्ण इसरानी सां गॾु सिंधी नॉलेज। श्री कृष्ण जी नगरी मथुरा में पहिरियों भेरो सिंधी कवियन जो संगम थियो। हास्य, व्यंग, श्रृंगार ऐं वीर रस जी कविताऊं ॿुधाए कवियन केॾी महिल चितायो त कंहिं महिल खिलायो। हिक खां हिकु कविताऊं ॿुधी श्रोता मंत्रमुग्ध थी विया। उत्तर प्रदेश अकेडमी पारां ऐं सिंधी जनरल पंचायत जी मेज़बानीअ में किशोर इसराणीअ जे संयोजन में मथुरा जे भूतेश्वर चौराहे जे भरिसां ठहियल होटल गणपति में 27 मई 2025 ते अखिल भारतीय सिंधी कवि सम्मेलन जो आयोजन कयो वियो, जंहिं में अलॻि अलॻि प्रदेशनि मां आयल कवियुनि पंहिंजूं रचनाऊं पेश करे शाम खे रंगीन बणाए छॾियो। उरई मां आयल कवित्री पूजा रावलाणी आतंकी अॾनि जी मिटी वई निशानी, सॼी दुनिया ॼाणे वई छा आहिनि हिंदुस्तानी कविता पेश करे ऑपरेशन सिंदूर जे माध्यम सां देश जी एकता ऐं शक्ति जो प्रदर्शन ॿुधायो। शांतीअ जा पुजारी आहियूं, शांतीअ जा पुजारी आहियूं, पर कमज़ोर न आहियूं। उते ई भोपाल मां आयल वरिष्ठ कवि नारी लछवाणी को कश्मीरी को मद्रासी सिंधी हिकड़ा भारतवासी गीत जे ज़रिए सिंधियुनि जी पहचान ॿुधाई। बेसमझाई वदंदी वेई अणजाणाई वदंदी वेई राणी माल बणायन दासी। समझो था, असांजी ॿोली, असांजी माउ राणीअ जे तख़्त ते विहणु खपे, उनखे असां भुलाए कढी छॾियो आहे। राणी माल बणायन दासी, सिंधी अहिड़ा भारतवासी, सिंधी अहिड़ा भारतवासी, सिंधी अहिड़ा भारतवासी। आगरा में आयल बाल कवि कुनाल चावला सिंधी ॿोलीअ खे बचाइण ते ज़ोर ॾींदे कविता ॿुधाई। पंहिंजी ॿोली न विसरायूं, अचो सभई सिंधीअ में ॻाल्हायूं। सिंधी ॿोलीअ खे अगरि आहे बचाइणो त पंहिंजा घर न घटाइणो। मिटी माइटी कयूं सिंधियनि में ही, मिटी माइटी कयूं सिंधियनि में ही, धारिन में न हीअ परणाई। मुंबई में आयल सिंधी कवि मंथन बच्चानी अखंड भारत ऐं प्राचीन मोहन जोदड़ो सभ्यता जो जिक्र कयो। पसीने में लथपथ साइकिल रिक्शा जे ड्राइवर थिएटर जे वेझो रिक्शा रोके हैं। मथुरा जी कवित्री चंद्रा खत्री कुछ आया कुछ रहिजी विया बाकी कविता ज़रिए विरहांगे जो दर्द बयान कयो। भोपाल जो कन्हैया शिवाणी पुरखन जे ज़मीन बाबत कविता पढ़ी सभिनी जूं अखियूं आलियूं करे छॾियईं। रोज़ रोज़ दलालनि जा फोन, भाऊ हीअ ज़मीन खपे, भाऊ हूअ ज़मीन खपे। हिकिड़े ॾिहाड़े मूं ई फोन करे चयो,
जॾहिं असांजे पुरखनि जी ज़मीन हथ में अचेव त ॿुधाइजो। उन ॾींहं खां पोइ को फ़ोन न आयो। ॿुधाए पंहिंजी विरहाङे जो दर्द बयानु कयो। उते ई सभिनी खे खिलायो। शादी कई उनको सां तो कहिड़ो सुख ॾिनो अथई, कुझु ॾींहंनि में मुंहिंजो तो सॼो रत पीतो तई ॾाजे जी लालच मूंखे माणे पिणे फासायो। तई ॾाजे जी लालच मूंखे माणे पिणे फासायो। तूं आई घर में ॼण त भूचाल घर में आयो। छत्तीसगढ़ रायपुर मां आयल साहित्यकार कैलाश शादाब गहरे रिश्तनि ऐं समाज ते गज़ल ॿुधाए सभिनी जो मन मोहे वरितो। हिकु रात जॾहिं दर्द दस्तक ॾिनी, मूं दरपोरी ते बिल्कुलु न सोचियुमि इहो आख़िर गिरंदो किथे, न सोचियुमि इहो आख़िर सुम्हंदो किथे, इहो बि न सोचियुमि ही खाईंदो छा, न सोचियुमि इहो आख़िर रहंदो किथे। जॾहिं को हिसो कम खां ख़ाली न हुआ, हिकु रात जॾहिं दर्द दस्तक कार्यक्रम जी संचालिका साहित्यकारा प्रिया वच्छाणी जिते मज़ाकी ज़ाल मुड़स ते कविता ॿुधाए सभिनी खे खिलायो, उते लेखकनि जी महिनत खे बयानु कंदे चयो, ॿोॾे दर्द जी स्याहीअ में जॾहिं कलम हलाई, घाव बणिया नासूर तॾहिं कविता ठही आई। कुझु न कई कम त वंदू रंधिणे में, गर्मा गरम मूंखे थोड़ा पकोड़ा करे दे, गर्मा गरम मूंखे थोड़ा पकोड़ा करे दे। खाली ॻाल्हियुनि सां मुंहिंजो पेट भरींदीअ छा, अञा हिते वेही मुंहिंजो रत पीअंदीअ छा। पढ़ाई बचार करे हाणे मथो न तूं खा, पढ़ाई बचार करे हाणे मथो न तूं खा। श्री राम जन्मभूमि अयोध्या मां आयल कवि विवेक अमलानी दुनिया में प्रभु प्रेम ऐं समाज में पुरुषनि जी स्थितीअ ते रोचक कविता पाठ कयो। तो खां कुझु ॾींहं परे हाणे मूंखे कोई ॻाल्हि न थी वणे, हाणे मूंखे कोई ॻाल्हि न थी वणे। कार्यक्रम जे संयोजक किशोर इसराणीअ भी कुझु भी ठहो मुबारक आ, बस पहिरीं इंसान ठहो ऐं व्यापार कला हर क्षेत्र में सिंधी अॻियां केतिरा आहिनि कविता ॿुधाए वाह वाही बटोरी। सिंधियुनि जा मेला ओ मेला सदा लॻंदा ई रहंदा, सिंधियुनि जा मेला ओ मेला सदा लॻंदा ई रहंदा। उत्तर प्रदेश सिंधी अकेडमी जे निर्देशक अभिषेक कुमार अखिल देश भर मां आयल कवियुनि जो ऐं कार्यक्रम संयोजक किशोर इसरानी ऐं सहयोगी संस्था सिंधी जनरल पंचायत जे अध्यक्ष नारायण दास लखवाणी, वरिष्ठ उपाध्यक्ष रामचंद्र खत्री, महामंत्री बसंतलाल मंगलाणी सहित सभई पदाधिकारी ऐं कार्यकारिणी सदस्य ब्रिजवासियुनि सफल कार्यक्रम जे लाइ वाधायूं ॾिनियूं ऐं आभार प्रकट कयो। आप जानते हैं कि हमारा लक्ष्य यही है उत्तर प्रदेश सिंधी भाषा साहित्य कला और संस्कृति को बढ़ावा देना। तो हमेशा उत्तर प्रदेश सिंधी एकेडमी निरंतर प्रयास करती रहती है और समझे और ऐसे कार्यक्रमों में भाग ले। आप लोगों को पुनः धन्यवाद उत्तर सिंधी एकेडमी बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगा आपने, बहुत बहुत धन्यवाद। कार्यक्रम जी शुरूआत भगवान झूलेलाल ऐं स्वामी लीला शाह जे अॻियां दीप प्रज्वलित करे कई वई। आयोजकनि पारां आमंत्रित कवियुनि खे स्मृति चिन्ह ऐं मथुरा जो प्रसाद भेट ऐं शॉल ॾेई करे मोतीमाला पाराए करे कयो वियो। इन दौरान मथुरा जे समस्त सिंधी संगठन जी उत्साहजनक भागीदारी रही। अकादमीअ जे वरिष्ठ सहायक रवि यादव समेत मथुरा जी सक्रिय महिला संगठन ऐं पदाधिकारी भी मौजूद रहा।